सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 1 दिसंबर विश्व एड्स दिवस है। देश में 6 बच्छर में दुगना हो गेल HIV संक्रमित के संख्या। बिहार में पुराने सिंबल पर 18 तारीख और 28 तारीख के करावल जाए नगर निकाय चुनाव। गुजरात के 19 जिला के 89 सीट पर वोटिंग आज हो रहा है। 788 उम्मीदवार चुनाव मैदान में हर। आंध्र प्रदेश में अब सरकारी शिक्षक के चुनाव ड्यूटी तक में न लगावल जाए। आज से राष्ट्रपति भवन आम जनता लेल खोलल जा रहा है। सेंटेक्स रिकॉर्ड 63,000 के पार कर गेलक। 8वां दिन भी एम्स दिल्ली के सर्वर रहा डाउन। ओपीडी में मरीज के लगा रहा लम्हर लाइन। पूर्णिया में 2 करोड़ के दुर्लभ प्रजाति के छिपकली बरामद कयल गेल। 5 आदमी के पुलिस कैलक है गिरफ्तार। 3 महीना में 9 गो अंचलाधिकारी के सस्पेंड कयल गेल है तो 12 गो पर कार्रवाई चल रहा है। गोपालगंज के बलथरी चेक पोस्ट पर 19 करोड़ के 62 किलो चरस पुलिस कैलक बरामद। ब्रिटेन में घट रहा है ईसाई के संख्या तो दूसरा दने मुसलमान और हिंदू के संख्या बढ़ रहा है। पाकिस्तान के एगो आत्मघाती हमला में एगो बच्चा समेत 4 आदमी के हो गेल मौत। अमेरिका में समलैंगिकता ब्याह से जुड़ल विधायक सीनेट से पास कर देवल गेल। अफगानिस्तान में एगो होल धमाका जकरा में 19 आदमी के है मौत के खबर। गया जी के भेटाए 5 गो बिजली पावर स्टेशन। ट्रेन में लूटपाट के योजना बनावित 6 गो अपराधी के पुलिस 2 गो रिवॉल्वर के साथे कैलक गिरफ्तार। गया जिला युवा उत्सव में एकांकी में गुनगुन त चित्रकला में हर्ष अलन प्रथम। अब कुछ खेल के समाचार। टेबल टेनिस खिलाड़ी अंचिता शरद कमल के राष्ट्रपति महामहिम द्रौपदी मुर्मू प्रदान कैलन मेजर ध्यानचंद खेल रत्न पुरस्कार। साथे साथे 25 खिलाड़ी के दिल गेल अर्जुन अवार्ड। बारिश के भेंट चढ़ गेल न्यूजीलैंड और भारत के बीच खेले जाए वाला तीसर का वनडे। न्यूजीलैंड सीरीज 1-0 से जीतल। विजय हजारे ट्रॉफी के फाइनल सौराष्ट्र और महाराष्ट्र के बीच खेलल जाए। फीफा वर्ल्ड कप में इंग्लैंड और ऑस्ट्रेलिया भी प्री क्वार्टर फाइनल में जगह बना लेला। चली चली अपने सभी के एक बार फिर से बुलेटिन काका के राम राम।